और कांई कह्यो, सभी मार्मिक बात सुणजो। जका लोग आपरो मार्ग छोड़ दियो, जिन लोगों ने अपना गंतव्य स्थान छोड़ दिया, उनके लिए इंपॉर्टेंट बात है कि पर धन धूड़ कर जाणो, अर पर तिरिया ने मात कर मानो। परायो धन आपणे काम को? आ सबने ध्यान है, परायो धन आपणे काम रो? आवाज सब तांई आवे ना भाई साहब? लारे हुणीजे अगला ने। परायो धन आपणे काम रो कोनी, जिण धन में आपां रो पसीनो नी चल्यो है, जिण धन में माथा माथे गिरमिया नी वी, खून आपां रो गरम नी वियो, वो धन आपणे काम रो, आपां रे काम रो नी। ई धन ने हमेशा परमार्थ में लगाई देणो। यदि 5 रुपया कठी आया है तो वो धन कदी घर में नी राखणो। एक लाद्योड़ो धन कदी घर में नी राखणो, जिंदगी में याद राखणो, सब परमार्थ में लुटा देणो, गायां रे, कबूतरां रे, ब्राह्मणां रे, संतां रे, बस। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया को मात कर मानो। अपने से बड़ी है वो माँ के बराबर है, अपने से छोटी है वो बहन के बराबर है। इतनी शर्म कोई आदमी आंख्यां में राख लेवे तो उण आदमी रे घट में कदी घाटो नी आवे। जीभ को नरम रखे, आंखों में शर्म रखे और जेब को हमेशा गरम रखे, उसे आदमी को संसार में कहीं झुकने की जरूरत नहीं है। जिण कने शर्म है, नरमता है और गरमाई है, नरमाई है, उण आदमी ने कठई हार खाने की जरूरत नहीं है।